नंतम। और बाबस गही पूजा नन्ते नन्ते एकदम पछरी नू बरअर की आयो तागरा हेलरा और कुद्दा हेलरा और करम मन्ने गही इन्ना छाया छठ मइया एकासे बरचा। अदिन नीन बढ़िया ती मेनके करम मन्ने गही छाया इन्ना छत नू एथरी और इन्ना पछरी नू एका लगी चाला आयो आद एथरी। अदिन हूँ बअनर की चितरंजन उराँव सादगी नन्दस। अरे नीम सादगी नन्दर, निम्है दिल नू गंदरिया दिम तोथरआ मा तोथर नीन। नीम आरिन सत डहरे एदनर, आरिन भड़कआ गे नीम बहुत कोशिश नन्दर। अगर ई कोशिश नू नीम धरम गे तो कोशिश नना, नम्है चाला आयो धर्मेस गही इन्ना शक्ति रई। और ई बाबस गही मेद नू एन कंजली पद्दा नू पूरा शरीर नू चाला आयो गही रूप एरकी रहचन। और ई रूप बाबस गही शरीर इन्ना करम मन्ने गही रूप एथरी, लेकिन तिल ती एरो तब एथरो गंदा तिलन साफ ननर की एरा। तब एथरो कि सत डहरे एकसन रई, लेकिन नाम विश्वासे मल नन्दर तो एकसन ख़क्खरो। इन्ना एंगन ने एकसन कादन होले बअनर कि चमरा लिंडस की भक्ता हकी। चमरा लिंडस के पैदा मंजकी। आदि काल से तो बचकी। आस ही तो इन्ना आदिवासी की सिरजाचका के सिरा सीता की जब चमरा लिंडसिन विरोधी नन्दर, आस गही झंडा सरू नू एन्देर गे गड़दर नीम। अदिन ध्यान ती मेनके पहचान गही तो गड़दर चिअदर कि एम आदिवासी हिकदम। आदिवासी गही नियम और धर्म और पालन नना, तब अख़ोर आदिवासी एन्दरा चीज हिके। झंडा गही रूपे गड़दर चिअदर तो आदिवासी मन्दर कादर नीम। ओन्टे सवाल अक्कुन अगर एन मेनोन, अदिगही जवाब चिआ पोल्लोर नीम। इन्ना नीम एंगन बअदर कि छोटे छोटे ख़द्दारिन इन्ना तीखिल चिआ चिआ सुअरी ची। नम्है धरम बाबस गही शिकायत कभी नन्ना मल्ला। भाई बहिन, आयो बाबा, इन्ना शुरुआत एंग्है सरना धरम तो मनाम लगियन, लेकिन एम्है पद्दा ता इन्ना कोहस तो कोहस दिम हिकदस, लेकिन अक्कुन एन आयो हिकेन, एन तेंगा लकिरेन कि एकासे एंग्है शुरुआत मंजा। एंग्है चंद्रदेव बेटस एंगन बाचस, धुमकुड़िया नू नाम ओक्कोत गुचे, लेकिन धुमकुड़िया ओक्का गे एंगा गे पूरा शक्ति ख़क्खरकी रई। दू उल्ला ओक्कोर बओर एंगा गे सोनम चिआ मल ख़क्खरो और आसिन डहरे एदाचस और आ डहरे ने इन्ना गूटी चलते रहेन और खतरने वाला आलर खतरर और आरिन विश्वास मल नन्नर। इन्ना आसिम एंगन बाचस, मइय्याँ अरगाचस कि ATM भी चिच्चस, लेकिन एन हार मा मंजकी रएन। एन इदिन बअन कि हे धरम बाबा, करम बाबा, एंग्है गजनी धरतीन बछाबआ और विश्वास चिअता, एन नना लखन जरूर ननोन। एन्ने लेखा आयो एंगन बहुत आवाज चिई, इन्दा कत्था तेंगोन एन, लेकिन विश्वास ननके। इन्ना एंग्है एड़पा नू बरचकी रई अदिन तो विश्वास ननोर, और विश्वास ती बेद्दोर होले मा बेद्दने वाला चीज, मा ख़क्खरने वाला चीज ख़क्खरी काली। से ले याद ननके एम्है चितरंजन बाबसिन बहुत विरोधी नन्नर, लेकिन एंग्है जिया नू एन आलर गने, आयो गने बअन कि हे चाला आयो, एकअम विरोधी नन्नर, लेकिन आरिन नीन विश्वास चिअता आयो, आरिन नीन शक्ति चिआ आयो, लेकिन एंगन आयो आवाज चिआ लगी रई, बाराबती झखरा नू। इन्ना आवाज चिच्चा और ई उल्टा अम्मे चाय बरई बेटी, लेकिन एन उठती, एकासे कालो, एंग्है पतियर तेंगन, ओन उल्ला सात चिच्चर और अम्बिया चिच्चर आयो, एंगन 10 गो मल्ला फटा इत्ता आयो विश्वासी, एन निंगा झखरा अरगोन। और जब अरगोन झखरा, तो झखरा ती कभी मा एत्तोन। एन्ने लेखा आयो ने आवाज चिच्चा नेन भी, और आयो बाचा, धीरे जुए बेटी, धीरे धीरे जरूर मनो कालो। अपना अपना पद्दन, दूसरा की पद्दन एरेन, एंग्है कान लड़का चुरकी काली, कि और एंग्है गजनी धरती ता आलर एन्देर गे मा मेन्नर, कि हर उल्ला झखरा निंदा, बढ़िया ती सेवा और पूजा मनी एंग्है झखरा नू, एन्दरा हूँ मा ख़क्खरी। झखरा होरमर हिके, नम्है आदिवासी हुरमी ती पहिले रहचर, भैया बहिन गही सिरजाचका एका जाति हूँ मा रहचर आ बारिन ता। लेकिन इन्ना नीम आगे तरफ बरओर तब तो झखरा परदो, नीम आगे तरफ मा बरदर। इन्ना दू काड़ियन डंडी पाड़ोन और तेंगोन, इन्ना तेंगना रई एंगन कि एन्देर गे मा परदी। जब गेच्छा गेच्छा ती एरोर तो परदो का, हेद्दे मा बरओर अख़ोर का, मा कुद्दोर तो बेद्दोर का, एन्ने लेखा आवाज रई।